लगेब मते ताकू मुसो दिबी अखाड़ुआ भाषा कही ताई जतन हेबी रागिले मु काहारी नुह फटई देबी मारिकी मुह समय अछि सुदूरी जाओ चुतिया माने जेते टेंशन आसु ना काहे ये पुष्पा केबे आथेइब नाही जेते टेंशन आसु ना काहे ये पुष्पा केबे आथेइब नाही पुष्पा पुष्पा नारायण मंगराज केबे आंठेइब नाई कि केबे दाढ़ी काटिब नाई किलो 1 2 3 4 5 15 आग नील पिंधा गटी भारी जामर पुष्पा पुष्पा नारायण मंगराज केबे आंठेइब नाई केबे दाढ़ी काटिब नाई शला मो चंदन काठ पर नजर छाड़बीनी ए जंगल केवल मोर मो ना बीरापान रेड्डी शला चंदन काठ को मु जमाऊची देखिला उसको आउ के चढ़ नहीं जाऊचे आज मु देखिबी मो चंदन काठ को कौ शलाटी नौची हां सा पुष्पा पुष्पा नारायण मंगराज केबे आंठेइब नाई कि केबे दाढ़ी काटिब नाई सरे मो चंदन ऊपर नजर आज मो चंदन को मु लुचेकी रखिबी पुष्पा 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 नारायण मंगराज केबे आंठेइब नाई कि दाढ़ी काटिब नाई पुष्पा नारायण मंगराज केबे आंठेइब नाई कि दाढ़ी काटिब नाई No. पुष्पा नारायण मंगराज केबे आंठेइब नाई कि दाढ़ी काटिब नाई आज चंदन को मु साइड करी रखिबी No. पुष्पा
ମଙ୍ଗରାଜ କେବେ ଆଣ୍ଠେଇବ ନା କି ଦାରୁ କାଟିବି ନା ଆଜି ମୋ ଚନ୍ଦନକୁ ମୁଁ ସାଇଡ୍ କରିକି ରଖିଛି ନହେଲେ ଶଳା ଯୋଉ ଚୋର ହେଲେନି ମୋ ଚନ୍ଦନକୁ ନେଇକି ନନ୍ଦନ କରିଦେବେ ବୁଝିଲ ଏ ଶଳାମାନଙ୍କୁ ଆଉ କ'ଣ ଜଗି ହେଉଛି ଆଜି ମୋ ଚନ୍ଦନ ଦାୟିତ୍ୱରେ ରହିଲା କାଲି ଆସିକି ସବୁ ଟ୍ରକରେ ଭଡ଼ା କରି ନେଇକି ବିକି ଦେବି ଆଉ ପୁଷ୍ପାଟି ମୁଁ ପୁଷ୍ପା ପୁଷ୍ପା ମାନେ ପୁଷ୍ପା ଚନ୍ଦନ ସାଇଡ୍ରେ ରହିଲା ପେଣ୍ଟଟା ଖସି ଯାଉଛି ପୁରା ପୁଷ୍ପାର ଏ ପୁଷ୍ପା ପୁରା ମୁଁ ପେଣ୍ଟ ଖସିବ ପେଣ୍ଟ Mata. Puspa! Ililili. Arila. Ye pokai dabe. Ilululu. ଖାଇବେ ନା କେବଳ ପୁଷ୍ପା ଖାଇବ ପୁଷ୍ପା ଆପଣ ମାନେ ଛୁଇଁବେନି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଯଦି ଡିଲକ୍ସ ମିକ୍ସ ଅଛି ମତେ ଦେଇଦେବେ ପୁଷ୍ପାକୁ ଦେଇଦେବେ अबे मुकी जानचो पीरापान रेड्डी मु चंदन काठ देखी यही जंगल रे मु चंदन काठ थोचे कौ साला गोटे आसिकी मो चंदन काठ गुड़ाक नहीं जाऊे किंतु आज छाड़बानी तार सामना सामनी हवा आमे चंदन काठ केवल आमर बुझिलु अब ना नहीं तू खाली मो सांगरे आस से सराटा को मारी देवी काठ गुड़ा कहूँ पुष्पार से सला पुष्पा जी जान ताम गोटा गोटा करके हाणीदेव आम से सलाटा बा डन कहूँ निजक आज आम गाँव में ठिया करदे ताहले ताहले लोक देखी भय करके पलैबे सब सला कबाड़ देदेवे सला कला भूतटा सीटा छड़ा आ कि देखा बुझल तो पुष्पा कान को जमी कथा न पड़े ताहले आम दीज फसीजा बुझुटी हाँ से सलाटा महाभयंकर से हूँ जंगल भालू तो बीरापान रेड्डी भी को कौन से पुष्पा को छेल दब कि तू ताको कहबू नहीं कथा बुझल तो हाँ ए देखी पुष्पा तू मोर कौनटा उखाड़ी भाषा कही जतने जंगलटा मोर इज्जत पलई था पुष्पा पुष्पा नारायण मंगराज केबे आंठेब ना कि दाढ़ी काटिब ना पुष्पा तो पुओ तुम जी मो चंदन को कोड़े थोच मो चंदन को लेकिन तुम नंदन कर तो नाटा कौन कहलु पुष्पा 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 नारायण मंगरा कहीं पुष्पा कहीं लवंग लता जाइल झील पिला भली ना कहला कौन पुष्पा नारायण मंगरा बीरापान रेड्डी ठीक थाऊ जंगलर पक्षी गुड़ा मरी जीवे ने चोर से चंदन काली कौन तो तोर आमर से किछि भाग नहीं
ହଁ ହଁ ଏ ଚନ୍ଦନ ମୋର ଏ ଜଙ୍ଗଲ ମୋର ଏ ନନ୍ଦନ ବି ମୋ ସତ କୁହ ମୋ ଚନ୍ଦନକୁ ତମେ କୋଉଠି ରଖିଛ ମୋ ଚନ୍ଦନକୁ କହିବ ନା ନାଇଁ ମଜା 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 ଶଳାର ପେଣ୍ଟ ଖସି ଯାଉଛି କହିଲା କଣ ପୁଷ୍ପା ପେଣ୍ଟ ଖସି ଯାଉଛି କହିଲା କଣ ଛାଡ଼ିବିନି ବେ ରହିଯାଅ ଏ ପୁଷ୍ପାକୁ ଛାଡେ ଏ ପୁଷ୍ପାକୁ ଛାଡେ ଏ ହଉଛି ପୁଷ୍ପା ଷ୍ଟାଇଲର ଦୌଡ଼ା ଛାଡେ ପୁଷ୍ପା ନାଇଁ ପୁଷ୍ପା ନାଇଁ ପୁଷ୍ପା ନାରାୟଣ ମଙ୍ଗରାଜ କେବେ ଆଣ୍ଠେଇବ ନାଇଁ କି କେବେ ଦାଢ଼ି କାଟିବ ନାଇଁ ବେ ସତ କହ ରେଡ୍ଡି ମୋ ଚନ୍ଦନ କାହିଁ ହେ ବୀରାପନ ରେଡ୍ଡି ସତ କହ ରେଡ୍ଡି ମୋ ଚନ୍ଦନକୁ ତୁ କୋଉଠି ରଖିଛୁ ରେଡ୍ଡି ଆମେ କହୁନୁ କାହିଁ ତତେ କେତେ ଟଙ୍କା ଦେଲେ ତୁ କହିବୁ କହ ସତ କହ ରେଡ୍ଡି ମୋ ଚନ୍ଦନ କାହିଁ ଏ ଚଷମା ପିନ୍ଧି ଆଣିବେ ଏଇ କି ଷ୍ଟାଇଲ ମଡର ବି ସତ କୁହ ମୋ ଚନ୍ଦନ କାହିଁ ଆମେ ଜାଣିନୁ ଚନ୍ଦନ କାହିଁ ଆମେ ଜାଣିନୁ ନିଅ ଏ ଖାତା ପେନ୍ ଆଉ ଲେଖିବ ମୋ ଚନ୍ଦନକୁ ତମେ କୋଉଠି ରଖିଛ ଆଉ ତା ତଳେ ଲେଖିବ ପୁଷ୍ପା କେବେ ଆଣ୍ଠେଇବ ନାଇଁ କି ଦାଢ଼ି କାଟିବ ନା କହିପାରିବନି ନାଇଁ ଆମେ କହିପାରିବୁନି କହିପାରିବନି ନା ଆମେ ଜାଣିନୁ ଆମେ କିଛି କହିପାରିବୁନି ଆମେ କିଛି କହିପାରିବୁନି ନାଇଁ ତ ଛେତି ଦେବି ପୁଷ୍ପା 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 लो छापे लो मोटी पुष्पा नारायण मंगराज केबे आंठेब नाय कि दाढ़ी काटिब नाय मो चंदन को लुचेक रखसंती किलो 1 2 3 4 5 15 ଶାଗ ନୀଳ ପିନ୍ଧା